जसुमा आऊं कीअं से जसुमा मुंहिंजा माण्हू वड़ा पधरे पट सुमने आऊं कीअं से जसुमा आऊं कीअं से जसुमा मुंहिंजा माण्हू वड़ा पधरे पट सुमने मुंहिंजा सांगी अड़ा पधरे पट सुमने। जी बिल्कुल, हैदराबाद में आलमी वबा कोरोना वायरस के हवाले से मुतासिर थियल गरीब अवाम ऐं झूपड़न ते रहंदड़ हैदराबाद के कासमाबाद वाले इलाइक़े पूनम पंप के भरसा रोड हिकिड़ो आहे जिते झूपड़न में गरीब अवाम रहे तो उते नज़ीर वेलफेयर ऑर्गेनाइजेशन के तरफा बिरयानी जा पैकेट्स विराए ऐं उन गरीबन के मुस्तहिक गरीबन के जंहिंमां 100 घर आहिनि उन 100 घरनि में पैकेट्स विराया विया ऐं मुसलसल इन्हनि जो कमु जारी आहे जंहिंखे 5 खां 6 महीना थी विया आहिनि पर लॉकडाउन के हवाले से इन्हनि जो कमु सख़्तु पियो हले ऐं नज़ीर वेलफेयर वारा इलाही जगहनि ते ईदनि जा राशन पिणु विराया विया उन सां गॾोगॾु जिन गरीब मुतासिर घरनि जे ते बिरयानी जा पैकेट्स ॾियण आया इन हवाले सां असां नज़ीर वेलफेयर वारनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त उन्हनि जो छा चवण आहे। जी 100 घरनि खे साईं मिली विया आहिनि 100 घरनि खे साईं। जी हा जी हा साईं मिली विया सभिनि खे। जी हा साईं साईं असांखे 2 साईं साईं हिते त 3 साल थी विया आहिनि साईं। जी हा साईं अञा ॿियो केरु आयो न साईं तव्हां साईं हिकिड़ा आया आहियो बसि। साईं मुंहिंजो नालो मोहम्मद आदिल आहे भाई कास्ट मां साटी आहे ऐं ॿियो नज़ीर वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जो मां मेंबर आहियां ऐं ॿियो रमज़ान जी शुरूआत खां असां कमु कंदा पिया अचूं ऐं इंशाअल्लाह अॻिते बि कंदा हाँ सही जी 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 बिल्कुल बिल्कुल गिफ्ट्स वगैरह अयां जाम सारा हलिया आहिनि ऐं अॻिते बि कंदासीं इंशाअल्लाह। जी जी तो सुठो लॻो बसि ॾिसो था सदाईं जिथे किथे ईअं ई थियो आहे माण्हूअ जो हुजूम थिए थो हेॾां होॾां इहो ई जिथे किथे थिए पियो हाली फ़िलहाल त कंहिंमें माना हिकिड़े घर में ई ॾियूं था वरी उहो ई अचे थो वरी साॻे ई घरनि में 2-3 पैकेट ॿिया ॾिजनि ईअं सही नथो थिए वरी ज़ाली फ़िलहाल ॾियूं। साईं मुंहिंजो नालो संध्यार सुमरो आहे नज़ीर वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जो चेयरमैन आहियां। जीअं त अॼु असां हिते हिननि पंहिंजो कासम चौक वारी रोड वारी साइड ते ग़रीबनि जा झूपड़ा आहिनि हिन घरनि में आया आहियूं असां हिते असां पूरो रमज़ान नज़ीर वेलफेयर ऑर्गेनाइजेशन सां गॾिजी असांजी पूरी टीम आहे त पूरो रमज़ान ग़रीब ऐं मुस्तक माण्हुनि जे ॻोठनि में घरनि में ऐं चौकनि ते रोडनि ते मज़दूर तबिके खे इफ़्तारियूं करायूं उन खां पोइ वरी रमज़ान खां पोइ मुसलसल तव्हांखे ख़बर आहे वबा फैलिजे पई कोरोना जी वबा ऐं मुसलसल लॉकडाउन लॻो पियो ऐं ग़रीब ऐं मिसकिन माण्हू मुसलसल जेको ॾियारी वारो तबिकेदार बुखूं में मरनि ऐं असांजो ॿियो सिलसिलो आहे ॿी ड्राइव आहे हिन में असां डेली बेसिस ते हिकिड़ी 2 देग बिरयानी ठाराईंदा आहियूं उन्हनि जा वरी असां पैकिंग कराईंदा आहियूं 100-150 पैकेट मुख़्तलिफ़ पैकेट पैक कराए मुख़्तलिफ़ जेके कचियूं आबादियूं ग़रीब माण्हू ॾियारीदार मज़दूर आहिनि पोइ उन्हनि जे घरनि में वेंदा आहियूं फ़ी घर जे हिसाब सां 2 पैकेट 3 पैकेट 2 नंढ मासूम ॿारनि खे बि ॾींदा आहियूं उते खाराईंदा आहियूं जीअं ग़रीब माण्हू पंहिंजो पेट भरे सघनि। गरीब ॿार त माण्हू इलाही आहिनि उन खां अलावा तव्हां जेको हिन वेलफेयर खे हलायो था त केतिरे टाइम खां तव्हां हलायो था ऐं कीअं पियो हले तव्हांजो वेलफेयर? सर ही वेलफेयर त असांजी इलाही टाइम खां हले पई मुसलसल असां नंढा वॾा सोशल कमु कंदा अचूं पिया पर हींअर ही जेकी कोरोना जी जेकी वबा आई उन में असां मुख़्तलिफ़ शुरूआत वारनि ॾींहंनि में असां राशन विरायोसीं वरी असां पूरो रमज़ान मुसलसल इफ़्तारियूं करायूं आहिनि ऐं इफ़्तारियुनि खां पोइ वरी असां ईद ते राशन ॾिना आहिनि ईद जे ॾींहंनि में असां ग़रीब ॿारनि सां वञी ईदूं कयूं उन्हनि खे जूस सामान गिफ्ट्स ॾिनासीं वरी उन खां पोइ ईद जा 2-टे ॾींहं छॾे वरी असां इहो कमु शुरू कयो आहे जेको असां डेली बेसिस ते ग़रीब माण्हुनि खे मानी खारायूं था जीअं कंहिंजो पेट भरिजी सघे। अॼु तव्हां कासमाबाद में झूपड़नि घरनि में आया आहियो घणा बिरयानी जा पैकेट खणी आया घणनि घरनि ते विरायो? अॼु असांजा 100 खां वधीक पैकेट हुआ हिते 40-50 खां मथे घर आहिनि फ़ी घर जे 2 पैकेट जे हिसाब सां असां हिते ॾिना आहिनि ऐं इंशाअल्लाह अॻिते बि असांजी कोशिशि आहे। अॼु असां हिन आबादी में आया आहियूं हिन खां परियां बि हिकिड़ी आबादी आहे हिन आबादी जा ग़रीब माण्हू हिते जाम आहिनि पूरो हैदराबाद गुरबत सां भरियो पियो आहे ऐं असांजी कोशिशि रहंदी आहे रोज़ु कंहिं नए इलाइक़े कंहिं नए ॻोठ में वञी कंहिं ग़रीबनि जी मदद कयूं असां हुते। भाईजान मुंहिंजो नालो रिज़वान आहे ऐं सोशल वर्कर हैदराबाद आहियां नज़ीर वेलफेयर जी टीम सां गॾु एज़ अ मेंबर ऐं कमु कयां पियो। अॼु असां हिते आया आहियूं कच्ची आबादी में जेको आहे बिरयानी जा पैकेट्स वग़ैरह ठाहे करे पंहिंजे तरफ़ां नज़ीर वेलफेयर जी तरफ़ां ऐं ग़रीब माण्हुनि में असां तस्कीम कया आहिनि जेके वीचारा नथा खाई सघनि गुरबत जे करे परेशान आहिनि उन्हनि खे असां डिस्ट्रीब्यूट कया आहिनि। अच्छा घणा पैकेट्स तव्हां गरीबनि खे डिस्ट्रीब्यूट? सर असां 100 खनि पैकेट डिस्ट्रीब्यूट कया आहिनि फ़ी घर खे 2-2 पैकेट असां ॾिना आहिनि। तव्हां हिन वेलफेयर खे कहिड़ी तरीक़े सां हलायो था? सर वेलफेयर खे असां एज़ अ ह्यूमनिटी एज़ अ इंसानियत जे तौरु सोचे करे हलायूं पिया जेको आहे सो जीअं ग़रीब माण्हुनि जी वधि खां वधि मदद थी सघे ऐं असां उन्हनि जी मदद करे सघूं। हिनखे ॿुधाए थोरो बयान नालो छा आहे तारीफ़ कराइणु नज़ीर वेलफेयर?
भाई मां नज़ीर वेलफेयर ऑर्गेनाइजेशन जो मेंबरशिप आहियां। मुंहिंजो नालो महाज़न ज़मानी आहे। तव्हां घणो टाइम थियो आहे वेलफेयर में कमु कंदे? भाई असांखे सुठो टाइम थी चुको आहे। अच्छा, तव्हां हिन खां पहिरियां किथे राशन वग़ैरह विराया या ये बिरयानी जा पैकेट्स डिस्ट्रीब्यूट कया आहिनि? इन जे पैकेट डिस्ट्रीब्यूट करने ते इलाही जॻहियुनि ते कया आहिनि ऐं इंशाअल्लाह ताला असांजी कोशिशि आहे अञा वधीक कंदासीं। घणो टाइम थियो आहे मुसलसल तव्हां इहो कमु कयो था वेलफेयर में? भाई ॾाढो सुठो टाइम थी चुको आहे। हा, वेलफेयर ऑर्गेनाइज़र सां असां ॻाल्हि ॿोल कयोसीं। उन्हनि जो चवणु हुयो त असांखे मुसलसिल इलाही टाइम थी चुको आहे। असां ही राशन वग़ैरह डिस्ट्रीब्यूट कंदा आहियूं। उन सां गॾोगॾु अॼु हिते झूपड़नि जे घरनि में आया ऐं 100 घरनि खे राशन पिणु ॾेई उन्हनि सां गॾोगॾु उन्हनि खे बिरयानी जा पैकेट्स पिणु ॾिना विया। जंहिंसां नज़ीर वेलफेयर जे ऑर्गेनाइज़र सिंधियार सूमरो सां असांजी ॻाल्हि ॿोल थी। उन चयो हुयो त असांजो वेलफेयर त पहिरियां सुठे नमूने सां हलियो पिए, मगर लॉकडाउन जे हवाले सां इनखे अञा असां बहितर करणु चाहियूं था। जी, कैमरामैन इम्तियाज़ शेख सां गॾु रिपोर्टर मज़हर अली जमाली, सोच टीवी, हैदराबाद। सब्सक्राइब कयो हमारे पंहिंजे चैनल सोच टीवी के बेल आइकन के दबाएं, कदें भी न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच टीवी को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। डोंट फॉरगेट टू सब्सक्राइब आवर चैनल सोच टीवी एंड प्रेस द बेल आइकन।